कौन आजा सेंडो कौन कला आज्ञा सेटा शूट करूने आगे सही तो एका कथा इंग्लिश में आना गोटे अक्षर अधिक गोटे अक्षर कमी जाउची चले बाबा साथे हां मु एट पटे सोईची हां आम हलेली देखले अपन टिके पठे निश्चय निश्चय कह अरे माँ कहा तो सुना कोई नहीं जाने हाँ अपन पूरा पूरा हेलेनी इतनी की जान पर नांती माने मो पर तना का ना धरी बिनी अच्छा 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 हो अच्छा माँ तुम घर कौन टिकी शांते हाँ हम घर ना की हाँ से जो पोखरी उड़ा ऊपर मां पोखरी उड़ा ऊपर अच्छा ये पांडा बाबू को घर पाखा की नहीं ना शांते आउ ता पखरे ता पखटा कोठर नहीं ना शांते आउ ता पखरे होची सिठियर हां शांते मुना तकरी ओहो ताल तमे सोना सिटी स्त्री बोधे हां शांते अच्छा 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 ए शांते हां मु को सुनली से आसी सुनती हां आसी शांते हां ताको देखिছো की हां देखिछु एठी कोडी दे सोइथो बडरे तोटे देखो बोले हां मु दल देखुची हां देखो अरे कुकुरा भाई बोल चुप होना ए सोना सोना किरे कौन है इसी कौन नाची पछाड़ती तेरा कौन है इसी दोनों आजा सेंडो कौन कला आजा गादो ए अभद्र केमति लागु छे पिछा गला लाची आपको मत वाला लागुची सारे हां ये सोंढो की हाइब्रिड छुआ की कम किछि बुझी पानी ये भले देख हागे मोटे काई भले की दुष्य होनी लागिला सोंढो वाला देखौ सती को माइक अच्छा ए लाग्या हां ये ता मगा मनवाड़ी दीदी किरे कोन आछंती आकर बदल मन नाही यार किरे कोन मो माइक ना बांधता सब मो माइक ना बांधो को मुता से डबल बांधो सब भूल वाला दगा सुदे हेडी दीदी मो माइक ना बांधता आम घरे पिला पिली नाही ये मौसा घरे प्रबल छुआ आकर घर को
ଅଣ୍ଡା ପ୍ରବଳ ଦେବେ ସେଠି ବି ପଖାଳ ମିଲରେ ପକେଇକି ଆସିବେ ଆଉ ହେଇଟି ହଁ ତମେ ଟିକେ ମତେ ଚିହ୍ନୁନ ଆଉ ତମକୁ ଦେଖିଲା ପରେ ଗୋଟେ ଗୀତ ମନେ ପଡୁଛି ତ ଗାଇବି ଜାନ ଗାଇବି ଖରାପ ଲାଗିଲେ କିଛି ଭାବିବନି ନାହିଁ ଦିଦି ତମ ଝୁଲାକୁ ଦେଖି ଝୁଲାକୁ ଦେଖି ଝୁଲାକୁ ଦେଖି କିଏ ସେ କାନ୍ଦୁଛି କିଏ ସେ କାନ୍ଦୁଛି ଇଏ କାନ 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 କାନ୍ଦୁଛି ଦିଦି କେମିତି ଲାଗିଲା ହେଇଟି ହଁ ଟି ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି ଓଡ଼ିଆ ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି ଓଡ଼ିଆ ମୁଁ କହୁଥିଲି ହଁ ମୁଁ ପରା ତମର ମୋର ହଁ ମାନେ ମୁଁ ବୁଝିପାରିଲିନି ମୁଁ ନା ହଁ ତମ ହଲ ହଲି ଏ ଆମ ହଲରେ ଏମିତି ନଥିଲା ହଁ ଏବେ ଆଉ ତମେ ଏମିତି କିରା ଖାଉଛ ଯେ ହଲୁଲି ଭଳିଆ ଦେଖାଯାଉଛ ମୁଁ ନା ହଁ ଅରୁଆ ଭାତ ସାଙ୍ଗରେ ହଁ ଗୁଆ ଘିଅ ଖାଉଛି ଗୁଆ ଘିଅ ନା ଗୁଆ ଘିଅ ନାଇଁ ମା ଆଉ ମୁଁ ଗୁଆ ଘିଅ ଖାଉଛି ହଁ ସାରା ସବୁ କଥା ଦେଖିଦେଲା ପରେ ଜଣା ପଡିବ ଆଉ ତମ ଟିକେ ଟେକୁନା ଟିକେ ଦେଖିଆ କଣ କିରେ ଡାକିବି ଆଉ ଟିକେ ଟେକୁନା ଟିକେ ଦେଖିଆ ହାଇରେ ବାଡ଼ି ପଡା ତୋର ଟିକେ ଭକ୍ତି ନାହିଁ କଣ ଡାକିବାକୁ ତୁ ମତେ କହୁଛୁ କଣଟା ଭଦ୍ରାମୀ କଥା କହିଲି ଆଉ ତମେ ଓଢଣ ଟିକେ ଟେକୁନା ତ ମୁହଁଟା ଟିକେ ଦେଖିଆ ଓହୋ ତମେ ତାହେଲେ କଥା କହୁଥିଲ ଆଉ ହଉ ତାହେଲେ ହଁ ଦେଖୁଛି ହଁ ଏଇ, ହଁ ଦେଖିବ ତ ହଁ ଧୈର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ହଁ, ଡାକିଲି ହଲି ତୁ ହେଇଟି ହଁ ମୋର ନା ହଁ ଗୋଟେ କଥା ମନ ନାହିଁ ମନ ପକଉନୁ ପକା ଏ ମନେ ପଇଲା କହିଲା ହଁ ହଁ ହେଇଟି ହଁ କରୁଛି କର କଲି ଆଗ ବଢିଲେ ପଛକୁ କେମିତି ଲାଗିଲା ଯେମିତି ଦଣ୍ଡବତ ସେମିତି ଆଶୀର୍ବାଦ ଭଲ ଲାଗିଲା ମୁଣ୍ଡରେ ଓଡ ନାହିଁ ଆଜି ଦଣ୍ଡବତ ହବ ସେମିତି ପଛକୁ ଲାଗି ଦେଇଦେଲେ ଆଶୀର୍ବାଦ ସେଇଠି ସତ କଥା କହ ତୁ କୁଆଡେ ଯାଇଥିଲୁ ହଁ ମୁଁ ପୁରା ମୋ ବାପ ଘରକୁ ଯାଇଥିଲି ତମ ବାପ ଘର କଣ ଅଣ୍ଡା